हिकिड़ो मुंहिंजो दोस्त हुनखे आउं चई ॿुधायां थो, नालो नथी वठां, नालो हुनजो वठां नथो, पर हुनखे चई ॿुधायां थो इहो ॻाल्हि हुनखां वीती जे आउं चवां थो ते संगत तोड़ियो संगती जो दोस्त ॾिनो आहे मारो, सा मुंहिंजो तो में आहे केॾां वियो मुंहिंजो यारो, कंहिं कूड़ा दिलासा ॾिना कंहिं धार कयो मुंहिंजो प्यारो, आउं रोवां ज़ारो ज़ार बास बासां थी पीरनि ते, चए थो बास बासां थी पीरनि ते करां कासमाननि ते गोई, मुंहिंजो दोस्त मूंखां अहिड़ी कई इहो कंहिं ॻाल्हि सुई, ॾाढा मूंखां यार विछड़े वियो ना रहियो रिण ना रोई, वार वार कंदसि गोई दोस्त खे साॻी वतन ते आण, चए थो वरी आड़ वतन ते कढ दोस्त जे मन मां घुंड, विछोड़े मूंखे वढे छॾियो सुकी थी आ बुंड, दुश्मननि खे खाए लुंड तोखे मूंखे धार कयो, तोखे मौके जुदा कयो सल हुननि ते पवे मार, पंहिंजी जोड़ी पाण सचा सचो पंहिंजो प्यार, हलंदा फिरंदा भेड़ा रहंदा कॾहिं न थींदा धार, तूं कढ अंदर जो खार अची तूं मूंखां मिल, पाण ॿई हिकु घर जा पंहिंजो हिकु सेड़ो, पंहिंजी ॿिन्हिनि जी जोड़ी ठहींदी गॾिजी घुमंदा ॾाॾे जो मेड़ो, तालब चए परची वञो पुठली ॻाल्हि खे वेड़ो, छॾे ॾियो हाणे इहो जहिड़ो ख़ुदा अव्हां खे ख़ुशि रखे। हींअर टेम हले थो हुनजे बारे में हिकिड़ो शाइर कि आयो कलयुग पैसे जो यार, करे नशो रोज खाइनि था मार, कमाइनि हिकु कोडी नथा विकिरनि था रोज, हज़ार ॾींहं जो नशे में डोर मचाइनि था राति जो उथण लाइ बेज़ार, भाइरनि पाण में सलाह कई करे छॾियो हिनखे धार, भाउ भाउ जो ना रहियो पाण में प्यार, हिनखे धिके कयो धार वञी असां खां परे वे, वञी परे वेठो भुली वियो सॼो खेटो, आई पुठियां माई वञी खोटर माण्हुनि जी खाई, ना कर बंजा अहिड़ो गुमान पंहिंजी औकात खे पाण सुञाण, ना कर बंदा देर पाण आयूं केर, छॾ कूड़ा फॾा छिके हिननि खां जिंद छॾा, ना खा रोज़ मार ख़ुदा खां मिला तूं तार, उती बंदा कर 5 वक़्त निमाज़ अदा, ख़ुदा खे कर तूं राजी, तुंहिंजो कमी न ईंदी काजी, तूं रुगो ख़ुदा खे कर तूं राजी, इन कलयुग जो कूड़ो वाह मारे कया भसम, लज शर्म सिराड़े वियो नांगा थिया नचन, पीए मुट पुरपुर कन गारे में पिया गचन, भाउ बिरादरी भॼी वई थोड़ी ॻाल्हि ते पिया मचन, पाण पाण में पिया फसन माठ करे घर जलो, चए थो माठ करे घर जलो, करो अल्लाह जी इबादत रोज उथी निमाज़ पढ़ो, करो ख़ुदा जी हिफाज़त, धन दौलत जो गुरूर छॾो, नेकी सां रखो मोहबत, तालब चइना तणकुआ थियो पाण में रखो मोहबत, गॾिजी करो ख़ुदा जी इबादत आख़िर इहो कमु ईंदो। शाइर चए थो चूड़े लियूं चां मंझां काच नी जूं कड़कन, भलो मियां दीदन थिया दर्शन, भेज बिजी जा बरसन भलो मियां दीदन थिया दर्शन, के सेनुड़ियूं सूपड़ियूं घड़ा जिन जा गोर गगरियूं मथे ते मरखन, भलो मियां दीदन थिया दर्शन, भेज बिजी जा बरसन भलो मियां दीदन थिया दर्शन, के कुंजन वांगर कर कढियो तड़न ते पिया तरसन, भलो मियां दीदन थिया दर्शन, भेज बिजी जा बरसन भलो मियां दीदन थिया दर्शन, तालब सां तूं तार मिला बादल थी बरसन, भलो मियां दीदन थिया दर्शन, भेज बिजी जा बरसन भलो मियां दीदन थिया दर्शन।